जय श्रीमन नारायण। आई रहो समय के फिर से एक बार भजन भाव के सरोवर की ओर ले चलतनी हम। चूहा अगर पत्थल के रहेले तो उनका के पूजा कइल जाला। अगर उहे चूहा घर में निकल जा तो उनका के मार दिया जाला। सर्प यानी सांप पत्थल के मिल जाओ तो उनका के पूजा कइल जाई, आ उहे सर्प अगर घर में निकल जाओ तो उनका के मार दिया जाला। वही तरी मालिक माता पिता के तस्वीर में फोटो लगा के घर में लगा दिहल जाओ, ओकरा के लोग पूजा करे लगेला। आ अगर उहे माता पिता घर में जियत तारे जीवित बाड़े तो उनकर कौनो कदर नहीं, कौनो कीमत नहीं। दुख यही बात के बा कि आखिर जिंदगी से नफरत और पत्थर से प्रेम का है। आजकल के कलयुग में जो पुत्र बाड़े माता पिता के साथ जो व्यवहार करत रहे बहुत गलत करत रहे, दुर्व्यवहार करत रहे। बेटा पतो लोग जो आजकल माता पिता के साथ जितन करता लोग बहुत घृणित मन हो जाता है। पुत्र बारे बाकी केहू सर्वन लिखे बनल चाहत मालिक। बड़ा भी सुंदर एगो साधक के भाव बा, आई भजन से सेवा ली। आरे अपना मतारी बाप के अपना मतारी बाप के अरे कांवर के ढोवता। अरे अपना मतारी बाप के अपना मतारी बाप के कांवर के ढोवता। अब कहाँ सरवन बेटा के होता, अब कहाँ सरवन बेटा के होता। अपना मतारी बाप के अपना मतारी बाप के कांवर के ढोवता। अब कहाँ सरवन बेटा के होता, अब कहाँ सरवन बेटा के होता। देखी कितना ही सुंदर साधक के भाव बा। पुत्र होखे के चाही तो सर्वन लेखा होखे के चाही मालिक, कि जे अपना पूरा जीवन के माता पिता के चरण में समर्पित कर दिया। तो पुत्र होखे तो सर्वन लेखा साधक कहत तनिका। सरवन करत सेवा काई दिहले जीवन बिताई। पूरा जीवन अपन सर्वन माता पिता के चरण में समर्पित कर दिया, उनके सेवा में लगा दिया। एगो उ पुत्र के भाव देखी। सरवन कर सेवा काई दिहले उमर बिताई। कल जुग के बेटा भैले माई बाप ला कसाई। एगो उत्तरवन रहले जे माता पिता के चरण में समर्पित कर दिले अपन जीवन। आ एगो आजकल के पुत्र बाड़े पतोह बाड़ी। कलयुग के पुत्र पतोह के दुख देख के उ माता पिता के कसाई के लेखा अपना घर में राखत है। कवि के भाव बा। एह कल जुग के बेटा भैले माई बाप ला कसाई।
केहू होखता। पद में लागल। आजकल के पुत्र लोग अपना माता पिता के बंद कोठरी में जो दुख देता लोग मालिक, माता पिता के बुढ़ापा में सहे के पड़ता, करस तका कर लाचार बन के सहे। साधक के भाव रोज के शासन गारा गारी बन के सहेली लाचारी। एक दिन, दो दिन, तीन दिन, चार दिन के बाद रहला तब बात रहला मालिक रोज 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 उहे दुख माता पिता के जब मिलता, माता पिता के काया कल्पना। साधक के भाव रोज के शासन गारा गारी बन के सहेली लाचारी। मन में माता पिता सोचला लो का जेकरा के बचपन से पोतनी ऊ कहाली बेबिचारी। ममता दुलार दूध के, ममता दुलार दूध के, ममता दुलार दूध के निक ढोवता। अब कहाँ सरवन बेटा के होखता, अब कहाँ सरवन बेटा के होखता। पद में साधक कहतनी कि जवन प्राणी, जवन इंसान अपना माता पिता के दुख देला, कष्ट देला, ओकरा काया के कष्ट देला, उ जीवन में कभी बरकत ना करे। साधक कहतनी का कहे सन तो समझाई जे माई बाप के छाछा नाई। कहे संतोष समझाई जे माई बाप के छाछा नाई। काया जतने जे रोआई ऊ सुखी ना रह पाई। इतिहास गवाह बा कि मालिक जोन भी पुत्र अपना माता पिता के दुख देले, कष्ट देले, काया में दुख दिहले, उ जीवन में कौनो लाइन में तरक्की ना, कौनो लाइन में तरक्की। यही से कवि अपन संदेश अंतिम पद में देते रहे। काया जतने जे रोआई ऊ सुखी ना रह पाई। अब कहाँ सरवन